देखी लो एगो पत्नी अपनी पति से का गुहार करता रही, का विनती करता रही, पूरा जरूर सुनम लो। हर हर महादेव, मैया भवानी की, हमारे सनातन धर्म की, सभी देवी देवता को चरणों में प्रणाम बा, सभी गुरु भाई बहनों के चरणों में प्रणाम बा। हमारा प्रणाम स्वीकार करी लो, जौन गलती माफ़ करी लो, फुल सपोर्ट करी लो हमू के, हमारो चैनल सब्सक्राइब करी लो, एगो लाइक करी लो। देखी लो कैसे एगो पत्नी अपनी पति से कहत रही कहाँ बसे के। एगो मड़ाई बना दी पति देव हो, रहबा हम काशी में। मैंने काशी नगरी में के अच्छा लगा था, तो वे पति देव जी से कहते वही जान के एगो मड़ई बना दी, हम काशी में रह। एगो मड़ई बना दी पति देव हो, रहबा हम काशी में, रहबा हम काशी में, रहबा हम काशी में। एगो मड़ई बना दी पति देव हो, रहबा हम काशी में, काशी में हो, काशी में। एगो मड़ई बना दी पति देव हो, रहबा हम काशी में। अब सुनम लो दीदी। काशी नगरिया में मंदिर बहुत बा, सही बात है, बड़ी काशी में मंदिर है, घूमते रह जाइए। काशी नगरिया में मंदिर बहुत बा, ये तरह के जाए तो पूरा ना घूम पाए, जे बसल रही उहे पूरा घूम पाए। काशी नगरिया में मंदिर बहुत बा, मंदिर बहुत बा हो, मंदिर बहुत बा। काशी नगरिया में मंदिर बहुत बा, पूजवा करब सुबह शाम हो, रहब हम काशी में। पूजवा करब सुबह शाम हो, रहब हम काशी में, काशी में हो, काशी में। पूजवा करब सुबह शाम हो, रहब हम काशी में। एगो मड़ई बना दी पति देव हो, रहब हम काशी में। एगो मड़ई बना दी पति देव हो, रहब हम काशी में, काशी में हो, काशी में। एगो मड़ई बना दी पति देव हो, रहब हम काशी में। आगे सुन लो दीदी, मड़ई के तो चीज जरूर कर ले बड़ी। काशी नगरिया में भंगिया बहुत बा, काशी नगरिया में भंगिया बहुत बा। सही दीदी, इन्हें तो भांग खोजे के पड़ता, ओजा तो ऐसे ही जगह जगह रहेला भांग, जरूर चढ़ा देला आदमी मांग के खरीद के। तो देखी लो कैसे का कहते हैं शिष्या। काशी नगरिया में भंगिया बहुत बा, भंगिया बहुत बा हो, भंगिया बहुत बा। हर हर महादेव दीदी। भंगिया तुरी के चढ़ाई सुबह शाम हो, रहब हम काशी में। भंगिया चढ़ाई सुबह शाम हो, रहब हम काशी में, काशी में हो, काशी में। भंगिया चढ़ाई सुबह शाम हो, रहब हम काशी में, रहब हम काशी में। एगो मड़ई छवा दी पति देव हो, रहब हम काशी में। एगो मड़ई छवा दी पति देव हो, रहब हम काशी में।
एगो मड़ई छवादी पति दे हो रहब हम काशी में, काशी में हो काशी में। एगो मड़ई छवादी पति दे हो रहब हम काशी में। काशी नगरिया में गैया बहुत बा, काशी नगरिया में गैया बहुत बा। अब देहात से अधिका शहरिये में गाय बाड़ी सन। देहात में 10 घर 20 घर की बाद एगो गाय मिलत रही सन। तो देखी लो दीदी, काशी नगरिया में गैया बहुत बा, गैया बहुत बा हो गैया बहुत बा। दूधवा चढ़ाई सुबह शाम हो रहब हम काशी में, दूधवा चढ़ाई सुबह शाम हो रहब हम काशी में। काशी में हो काशी में, दूधवा चढ़ाई सुबह शाम हो रहब हम काशी में। एगो मड़ई छवादी भला मुझी रहब हम काशी में। एगो मड़ई छवादी पति देव हो रहब हम काशी में, काशी में हो काशी में। एगो मड़ई छवादी पति देव हो रहब हम काशी में। आगे सुनी लो दीदी, जौन सबसे शिव जी के फेवरेट है कौन जी। काशी नगरिया में बेलावा के गछिया, काशी नगरिया में बेलावा के गछिया, बेलावा के गछिया हो बेलावा के गछिया। बेलपतिया चढ़ाई सुबह शाम हो रहब हम काशी में, बेलपतिया चढ़ाई सुबह शाम हो रहब हम काशी में। काशी में हो काशी में, काशी में हो काशी में। एगो मड़ई छवादी पति दे हो रहब हम काशी में। एगो मड़ई छवादी पति दे हो रहब हम काशी में, काशी में हो काशी में। एगो मड़ई छवादी पति दे हो रहब हम काशी में। एगो मड़ई छवादी पति दे हो रहब हम काशी